हा शक्कर के चाशनी में गिरे हस रे। आहा, मजा आ गे रे। अउ मैं ह ना घुरवा में गिर गे हंव। अउ भाई रविदास, कहाँ जात हस? आ बइठ। मैं ह तोला आज सपना डरे हंव रे। सही भाई? हव रे। त का देखे हस सपना म रे? तैं मैं ना हवाई जहाज म उड़ात रहेन रे। ओहो, भारी अच्छा सपनाय हस रे। फेर का होइस रे? हवाई जहाज ह पंचर हो गिस रे। ए दादा, फेर का होइस रे? दूनों झन ना बदबदौहन गिर गे हन। फेर का होइस रे? मरे थोरे हन। नइ मरे हन रे, सपना म गिरबे ना त नइ मरे। तैं ह ना शक्कर के चाशनी म गिरे हस रे। आहा, मजा आ गे रे। अउ मैं ह ना घुरवा म गिर गे हंव। फेर का होइस रे? फेर का होइस? तहाँ तैं मोला चाटत रहे, मैं तोला चाटत रहेंव। भाग बे साला, हम तोला नइ चाटत रहेन। मजाक करत रहेंव रे, मजाक करे हंव। अउ बता, आजकल भारी तोला पढ़ाई लिखाई करत हे कहिथे। कुछु के तैयारी करत हस का? हाँ भाई। त का बनहूँ कहिथस भाई? मैं ह ना पढ़ लिख के सरकार बनहूँ कहिथंव रे। सरकार बने बर तो पढ़े लिखे नइ लगे का भाई? कई झन मन तो अपन नाव लिखे नइ जाने, तेन मन बने बने हवय। मैं ह सुघर वाले बनहूँ रे। अइसे का? हव। त सरकार बन के तैं ह का करहूँ कहिथस रे? मैं ह ना सरकार बनहूँ त सबले पहिली पुलिस वाले मन के वेतन ल ना अतिकन बढ़ाहूँ रे। काबर रे? बिचारा मन के खर्चा पानी नइ चले, तेतका कन वेतन ल देथे रे। तैं कइसे जानथस रे? कई झन में खर्चा पानी मांगत देखे हंव रे। कलेच हमर घर बबा ह साइकिल म आत रहय, त एक झन ह 200 रुपया के चालान काट दिस रे। साइकिल के रे? हव। काबर रे? तोर साइकिल म हवा कम हे कहिके। फेर का होइस रे? फेर का होतिस, बबा ह साइकिल के टायर ल छू के देखिस, त साइकिल म ठस ठस ले हवा भराय रहय। टायर म तो हवा हवय साहब, अइसे कहिथे बबा ह, तहाँ तोर साइकिल के चेन गिरथे कहे ल धर लिस। फेर का होइस तहाँ रे? फेर का होतिस, तहाँ बबा ह जान लिस, इंखर खर्चा पानी बर नइ हे कहिके। तहाँ कइसे करिस बबा ह रे? फेर का होतिस, साइकिल ल छोड़ के आइस बबा ह, अउ धान ल धरिस, बेच के ला के उंखर खर्चा पानी बर देइस फेर। अउ साइकिल ल छोड़ा के लाइस अउ। त तैं ह सरकार बनबे, त कतेक वेतन ल बढ़ा देबे? अबे, एतका वेतन ल बढ़ा देहंव रे, मिनट मिनट म हमर कतका वेतन बनथे कहिके ना, हिसाब लगा लगा के देखत रइही। अइसे का? हव। खर्चा पानी बर अलग पइसा देतेंव, नाश्ता पानी बर अलग पइसा देतेंव, गुटखा, माखुर, बीड़ी, तंबाखुर बर अलग पइसा देतेंव, अलग अलग खर्चा बर ना अलग अलग पइसा देतेंव। सब खर्चा बर अलग पइसा दे लेतेंव ना, फेर उंखर वेतन ल देतेंव अलग से। हाँ भाई, भारी अच्छा दिमाग लगाथस यार। पढ़े लिखे के यही तो फायदा हे रे। हाँ भाई, बहुत फायदा हे यार। मस्त चलही ना हमर पिक्चर ह, अइसने बन जाही त। ए सब बतात रहे तेन ह पिक्चर के स्टोरी हे रे। हाँ भाई। अबे यार, मैं सही सही कहिके कतका खुश हो गे रहेंव रे। सही सही म घला हो जाहय रे। कइसे भाई? पढ़े लिखे मन ना सब जागरूक होहय ना त हो जाहय। त काबर नइ होथे रे? अभी सब झन पढ़े लिखे नइ हे रे, तेखर रे। त काबर पढ़त लिखत नइ हे रे सब झन? अब पढ़े ल धर लिन रे सब झन, सब पढ़त हे अब। तहाँ सब जागरूक हो जाही रे। हाँ। अब घर जाय जाय का भाई? चल ना भाई, चलिन, टाइम तो हो गे हे। त संगवारी हो, हमन जात हन अपन अपन घर। कमेंट्स में जरूर बताहा कि कै परसेंट आदमी जागरूक हो गे हे, अउ हमर ये वीडियो ह कइसे लगिस हे। अच्छा लगिस होहे त लाइक अउ सब्सक्राइब जरूर करिहव। चल चलिन त फेर। मोर जाए के त मन नइ करत हे। काबर रे? वीडियो देखइया मन हमला अउ देखबो कहत हे। चल ना यार, कमेंट्स में बताहा, तेखर हिसाब से फेर आ जाबो। ले चल त भाई। जावत हन गा, बलाना रही फेर बताहा, फेर आ जाबो।